कोई ला दिल से जय जोहार। तो संगवारी हो, आप मन ला मैं बतात हूँ, मैं जात हूँ पुरी। और तो संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहा, आवा दिखात हूँ पुरी के टूर। संगवारी हो, निकल चुके हैं पुरी जाए बर। और संगवारी मन छोड़े आए हैं सब कोई, मैं ही जा रहा हूँ, सब संगवारी मन छोड़े आए हैं मोला, छोड़े जात हे। वो हमार रूम है। के कुछ ऐसा व्यू, हमार सबसे आउटर निकले के जगह। संगवारी हो यार, एक खैरागढ़ के बस स्टैंड देख सकत हा, कुछ इस प्रकार है। और संगवारी हो देख सकत हा, बस में बैठ चुके हूँ। यहाँ से जाहूँ अपन राजनांदगांव और दिखा चला, फिर ब्लॉग में बने रहा संगवारी हो। अरे वो सीट मिल चुके हैं मोला और यहाँ से निकल के फिर राजनांदगांव के लिए। तो चला संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। संगवारी हो, फाइनली मैं बैठ चुके हैं और यहाँ से बिलासपुर और वहाँ से तो देख सकत हा कुछ इस प्रकार से बैठा हूँ और यहाँ पहुँचा ही 10, 11, 10:30 तक पहुँचा दी यहाँ से बिलासपुर। फिर मोर बिलासपुर के ट्रेन है मोर 2 बजे, तो वहाँ से फिर पकड़बो, ठीक है, धन्यवाद। फिर ओकर बाद चलबो वहाँ से, ठीक संगवारी मन, ब्लॉग में बने रहा, फिर दिखात। यही वो ट्रेन है संगवारी हो, जेमा आए हूँ मैं, बिलासपुर सुपर एक्सप्रेस, ये वाला बस से। तो संगवारी हो, फाइनली पहुँच चुका हूँ बिलासपुर, देख सकत हा। और बहुत ज़्यादा लंबा सफ़र रहिस हे और जल्दी पहुँचा दिस ट्रेन ह वैसे। सुबह 6:30 बजे रहिस हे और 9:50 तक यहाँ पहुँचा दे रहिस हे। तो अभी हमार ट्रेन अभी 2 बजे है संगवारी मन, तो अभी वेट करबो हमार आए ट्रेन के। तो चला आप मन ला घुमात हूँ यहाँ के रेलवे स्टेशन ला। चलो संगवारी मन, ब्लॉग में बने रहा फिर। और बहुत अभी वेट करे पड़ी संगवारी मन, तब तक के लिए अब यहीं घूमथन फिरथन, दिखात हूँ यहाँ के बारे में का है कैसे। तो ठीक है, बने रहा ब्लॉग में संगवारी मन। संगवारी हो, फाइनल देख सकत हा, मैं बाहर में हूँ अभी बिलासपुर स्टेशन के। और आप मन ला कुछ दिखात हूँ संगवारी हो, जेला बोलथे राउत नाचा छत्तीसगढ़ में, ओला दिखात हूँ यहाँ के। तो आप मन ला दिखात संगवारी हो यहाँ के कुछ अनोखा। संगवारी हो, यहाँ होथे राउत नाचा, आप मन ला दिखात हूँ कैसा दिखत हे, बहुत ही। ब्लॉग में बने रहा संगवारी हो, आप मन ला जल्दी दिखात हूँ आप मन ला। लखनलाल देवांगन। यहीं पर होथे राउत नाचा। देख सका संगवारी हो, कुछ बाहर के नज़ारा कुछ ऐसा दिखथे बिलासपुर के। और बहुत ही प्यारा बने यहाँ के रेलवे स्टेशन और बहुत ही ज़्यादा स्वच्छ है और बहुत ही ज़्यादा प्यारा बने है। और यहाँ साफ सफाई में बहुत ज़्यादा। संगवारी हो, मैं बाहर आ गए हूँ रेलवे स्टेशन ले और आप मन देख सकत हैं यहाँ बहुत ही प्यारा स्टेशन बने हैं बिलासपुर रेलवे स्टेशन है। और एक बात अच्छा लगिस यहाँ कि बहुत ज़्यादा स्वच्छ रखे हैं यहाँ के जगह ला और रेलवे स्टेशन तो बहुत ज़्यादा क्लीन है, हाँ, वो अच्छा लगिस। तो चला संगवारी, कुछ इस प्रकार यहाँ के रेलवे स्टेशन ला देख सकत हैं बाहर है। और चला ठीक संगवारी हो, आगे हो ट्रेन आने वाला है अभी बिलासपुर और यहाँ से जाबो हमन पुरी और आने वाला है कुछ ही क्षण में। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, दिखात हूँ हमन ट्रेन ला। अभी कुछ ही क्षण आने वाला है हमर ट्रेन ह। संगवारी हो, हमर आगे ह ट्रेन देख सकत हा, अउ यही में जाबो हमन अभी पुरी, यहाँ से बैठबो। फिर निकलबो पुरी के लिए। तो चला संगवारी हो, दिखात हूँ अंदर कैसे यहाँ के ट्रेन है और कैसे सीट मिले है, मतलब वही बतात हूँ। चला संगवारी हो, बने रहा ब्लॉग में। तो चला संगवारी हो, अंदर जाके बतात हूँ कैसने है यहाँ के ट्रेन और अंदर घुस चुके हो संगवारी हो। संगवारी हो, ये हर हमर रूम, अंदर जात हन, देख सकत। तो संगवारी हो, हमन बैठ चुके हन हमन ट्रेन में, देख चुके हन। अब यहाँ से निकलबो हमन पुरी और चला फिर मिलथन हमन। तो संगवारी हो, फाइनली पहुँच चुके हूँ मैं पुरी। देख सकत हो यहाँ के रेलवे स्टेशन ला, और बहुत लंबा सफ़र रहिस हे, तब जाके यहाँ पहुँचे हैं। और मैं 2 बजे से चढ़े चढ़े अब यहाँ सुबह के 5 बजत हे। तो संगवारी हो, मैं फाइनली पहुँच चुके हूँ पुरी। तो चला, बने रहा ब्लॉग में, आप मन ला दिखाहूँ यहाँ के नज़ारा कैसे रही और का का है यहाँ के व्यू है, आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, देख सकत है यहाँ के भीड़ कितना है, बहुत ज़्यादा क्राउड है यहाँ तो। और पुरी के लिए यहाँ देख सकत है कितना झन आथे देखे वेखे ला। संगवारी हो, ये बाहर के व्यू ऐसा दिखथे यहाँ के पुरी के, देख सकत है सब। और फाइनली हमन पहुँच चुके हैं, बाहर आ चुके हैं यहाँ से। और अभी जब हमन फ्रेश व्रेश होए बर रेडी, तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। तो सब्बो कोई ला सुप्रभात है। और देख सकत संगवारी हो, मैं अभी यहाँ हूँ होटल में, यहीं रुके हूँ संगवारी हो अभी मैं। ये होटल के नाम है, आप मन ला दिखात हूँ, यहाँ रुके हूँ मैं अभी। और अंदर रूम टूर भी कराहूँ, कैसे का है। और यहाँ रूम रेंट भी यहाँ ठीक है, सस्ता है। पर पर्सन के वही 1200 लगत है। आप मन ला रूम ला भी दिखाहूँ कैसना है। हाँ, तो संगवारी हो, ए हरे मोर रूम, देख सकत हा, कुछ इस तरह है मोर रूम हा। और ये रूम के किराया है संगवारी हो 1200 रुपये। आप मन आइए तो सी होटल नाम से यहाँ जाना है, यहाँ वहाँ रुके हूँ, विजिट करे हूँ। और ये बहुत ही अच्छा है, कम बजट में, और पास में ही यहाँ बीच है। तो संगवारी हो, ऐसा रूम है। और तो संगवारी हो, चला आप मन ला दिखाहूँ अपन यहाँ आगे चल के यहाँ के बीच ला और यहाँ के समुद्र ला। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, तब तक मिलथन ब्लॉग में। और अभी करूँ नाश्ता, बने है, अभी दिखात हूँ आप मन ला। ये देखो, ये भी बने हमर ला है पूरी और चना मटर, और ओकर लंच करबो, फिर चलबो हमन पुरी बीच में। तो संगवारी मन, ब्लॉग में बने रहा, फिर दिखात हूँ आप मन ला ब्लॉग में। तो संगवारी हो, मोर नाश्ता हो गिस हे, अब यहाँ से निकलबो हमन पुरी बीच बर। संगवारी मन, वीडियो में बने रहा, दिखात हूँ आप मन ला पुरी बीच। संगवारी हो, देख सकत हमन रेडी हो गए हैं, अब निकलबो हमन समुद्र की ओर नहाए बर। तो संगवारी हो, अब हम निकल चुके हैं हमन समुद्र बीच जाए बर और पुरी के। तो संगवारी हो, देख सकत है बीच वहाँ पर है, हमन ला वहाँ जाना है और जल्दी पहुँचहूँ फिर वहाँ। आप मन ला दिखात हूँ वहाँ के नज़ारा, व्यू कैसे दिखथे। और बहुत ज़्यादा मज़ा आथे संगवारी हो यहाँ, बहुत एक्साइटेड रहे यहाँ आए बर। आप मन ला दिखाहूँ यहाँ के व्यू कैसे दिखथे। तो संगवारी हो, चला आगे। और यहाँ के व्यू देख सकत है, कुछ इस प्रकार है। यहाँ स्टॉल लगे हैं, कुछ भी सामान चाहिए, चश्मा वश्मा, पैंट वैंट, कुछ भी। संगवारी हो, आप मन ला जो भी चश्मा, टोपी, जो भी लेना हो, यहाँ आसपास में लगे रथे, तो आप यहाँ ले सकते हो और बहुत ही कम दाम में मिलथे यहाँ पर। आप ले सकते हो और एंजॉय कर सकते हो। जैसे कि ये चश्मा ले हों मैं यहाँ, तो ये है पुरी के बीच में। और आप मन ला यहाँ पास जाके दिखाहूँ यहाँ के व्यू कैसे दिखथे। तो चला दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला व्यू कैसे दिखथे। ए हरे संगवारी मन, पुरी के बीच। और संगवारी हो, देख सकत है कितना भीड़ है यहाँ, और देख सकत है यहाँ कितना ज़्यादा भीड़, क्राउड है। और नहाहूँ ते कहीं दिखाहूँ आप मन ला कैसे लगथे यहाँ के व्यू हा। तो वीडियो में बने रहा संगवारी हो। संगवारी हो, ए हरे पुरी के बीच, देख सकत है बहुत ही ज़्यादा सुंदर दिखत है और बहुत मज़ा आई संगवारी हो। अभी हमन नहाबो एमा और देख सकत कितना लहार मारत है। और देख सकत संगवारी हो यहाँ के व्यू कैसे दिखथे ये। और जल्दी जाबो संगवारी हो पूरी। बहुत मजा आथे संगवारी हो, देख सकत हो बहुत क्राउड है। तो संगवारी हो देख सकत है यहाँ के व्यू कुछ इस प्रकार है। और देख सकत है बहुत क्राउड है यहाँ और बहुत झी मन आए हैं नहाए बर यहाँ और बहुत मजा आथे संगवारी हो यहाँ बीच में नहा के। तो संगवारी हो देख सकत है यहाँ के बीच ला, बहुत ही सुंदर है और बहुत मजा आथे संगवारी हो यहाँ आके। आप मन भी एक बार जरूर अइहा संगवारी हो पूरी, ये बीच ला घूमे झन भूलइहा। और आप मन जरूर बताहू, यहाँ बहुत ज़्यादा सुंदर लगत है यहाँ। और एक बार आप जरूर। तो संगवारी हो फाइनली मैं पहुँच चुके हूँ पूरी के बीच में और देख सकत है समुद्र के लहर कैसे मारत है। और यहाँ नहाए के कुछ ज़्यादा ही मजा आई संगवारी हो। संगवारी हो देख सकत है यहाँ के व्यू ला, इतना अच्छा दिखत है, कितना प्यारा लगत है। पूरा चारों तरफ पानी पानी एकदम, वो तरफ भी देख सकत है, इतना चारों तरफ यहाँ पानी। और वीडियो बने रहा संगवारी हो यहाँ। तो संगवारी हो हम तो नहा चुके हैं ना पूरा, यहाँ बहुत मस्ती करे हैं और बहुत मजा आई संगवारी हो यहाँ पूरी के यहाँ नहर में नहा के। तो संगवारी हो देख सकत है कितना अच्छा व्यू है और बहुत इंजॉय करे यहाँ और बहुत मजा आई संगवारी हो यहाँ। आप मन भी एक बार जरूर आओ यहाँ पूरी एक बार और ये समुद्र के आनंद जरूर लेवा। और बहुत ही मजा आथे जब लहर चलथे ना तो बहुत ज़्यादा मजा आथे। एक बार जरूर आओ संगवारी हो यहाँ पूरी। तो संगवारी हो आप मन ला दिखात हों कितना लहर करथे यहाँ, जब तेज हवा चलथे ना, तेज जब आथे वहाँ से तो कितना ज़्यादा जोरदार और बहुत ही सुंदर दिखथे लहर ह। आप मन ला दिखात हों संगवारी हो। और बहुत ही अच्छा व्यू संगवारी हो, दिखात हों यहाँ के लहर कैसे होथे, देख सकत ह। बहुत मजा आथे संगवारी हो, जब ये लहर चलथे ना तो ज़्यादा ही मजा आथे। ये पूरी बहुत ही सुंदर है संगवारी हो, देख सकत ह कितना अच्छा। तो संगवारी हो, अब मैं जात हूँ अपन रूम के तरफ, काबर कि मैं यहाँ से नहा चुके हूँ और बहुत मजा आइस। और चला संगवारी हो, मैं एक चीज़ दिखाहूँ, यहाँ झींगा खाहूँ, चिंगरी, चिंगरा। तो संगवारी हो, अब मैं यहाँ से निकलत हूँ रूम के तरफ, काबर कि यहाँ से मैं नहा चुके हूँ और अब मैं जाहूँ रूम में। फिर कल जाबो हमन दूसरे जगह, तो वहाँ के जगह के भी आप मन ला वीडियो दिखाहूँ, कैसे जगह। संगवारी हो, अब मैं जात हूँ अपन रूम के तरफ, वहाँ से आ गए हूँ, बहुत मजा आइस नहाए। अब मैं अपन जात हूँ रूम में। तो संगवारी हो, फाइनली पहुँच चुके अपन रूम, देख सकत हा। तो जाबो अपन रूम के तरफ, नहाबो धोबो, फ्रेश होबो, बहुत ज़्यादा खुजली करत हे। अब रूम जाबो अंदर। संगवारी हो, अभी मैं अपन रूम में हूँ और अभी जाबो शाम के हमन मंदिर, तो वहाँ के दर्शन कराहूँ आप मन ला, तो फिर वीडियो में बने रहा संग में। तो सबको कुछ जय जोहार। और मैं आऊँ संगवारी हो अभी पुरी के गोल्डन बीच में, और आवा दिखात हूँ आप मन के यहाँ का का हावे और का का यहाँ दिखथे और यहाँ के नज़ारा कैसे आप मन ला दिखात हूँ। ये आप मन देख सकते हैं यहाँ पर एक गोल्डन बीच, और ये आप मन जैसे नॉन वेज वेज जो भी खाना है वो आप मन मिल जाही। ये पुरी से कुछ ही दूर में पड़थे आप मन के गोल्डन बीच का, और आप मन जो खाना चाहे वो मिल सकत हे, बट ये 10 बजे तक ही मिलथे। तो आप मन जितने जल्दी हो सके जल्दी आओ और यहाँ एंजॉय करा। और बहुत अच्छा दृश्य यहाँ नाइट में है, बहुत अच्छा दिखता है। चालू करें। संगवारी हो, यहाँ भी बहुत बड़े बड़े बिल्डिंग है, देख सकते हैं आप। कितने कितने बड़े बिल्डिंग है, और ये जस्ट गोल्डन बीच के सामने है। और आवा दिखात हूँ आप मन ला और यहाँ के व्यू कैसे है। और यहाँ आप मन ला रुके बर बहुत अच्छा अच्छा होटल मिल जाही। 5 स्टार, 2 स्टार सब है यहाँ। संगवारी हो, आप मन कहीं भी आ जा सकत है, कोई टेंशन नहीं है। और ये यहाँ 24 घंटा ऑटो चलथे, का बोलते? तो संगवारी हो, आप मन कपड़ा लेना होही तो आप मन यहाँ आ सकत हा। और आप मन के कुछ भी सामान चाहिए, यहाँ मिल सकत है। आप मन रोड किनारे के बस सामने में है, तो आप जो भी जरूरत पड़ी आप मन ले सकत है यहाँ। तो संगवारी हो, अब हमन जात हन अपन रूम के तरफ और गोल्डन बीच घूम डारेन, अब जाबो रूम में। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं फाइनली रूम अपन आना, और ओकर बाद फिर निकलबो अगले टूर के लिए। तो संगवारी हो, चला ये ब्लॉग ले यहीं समाप्त करथन, मिलथन नया वीडियो में।